सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में मामला अभियो एकदम से गरम। महाराष्ट्र में दुनों कर रहलन है बहुमत के दावा। सुप्रीम कोर्ट के फैसला आज आवे के है उम्मीद। शिवसेना, एनसीपी, कांग्रेस कर रहलन है 162 विधायक अपना पास रहे के दावा। कल होटल हयात में 162 विधायक के परेड भी करवैलक। सभे के एकजुट होके शपथ भी दिवौलन कि वो न टूटतन न कोई दोसर दल में जैतन। यही बीच महाराष्ट्र सरकार कैलक महाराष्ट्र के किसान सभे लेल 5,380 करोड़ के राहत पैकेज के ऐलान। 70वां संविधान दिवस के अवसर पर संसद भवन के खूब सजावल गेल है। आज होए संसद के दोनों सदन के संयुक्त बैठक, जकरा भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संबोधित करता। विपक्ष कर सके है इस संयुक्त बैठक के बहिष्कार। 26/11 मुंबई हमला के आज 11वीं बरसी है। आज सभे के दिल जाए श्रद्धांजलि जब 26/11 में अपन जान गवौलन हल। हरियाणा के खट्टर सरकार कैलक है ऐलान कि उ कुरुक्षेत्र में बनाए तक भारत माता के एगो बड़गर मंदिर। बंगाल में शरणार्थी सभे के ममता सरकार दे उनकरा मालिकाना हक। पड़ोसी पाकिस्तान के इमरान सरकार के खिलाफ मौलाना सभे विपक्ष के एकजुट कर रहलन है। आज मौलाना विपक्षी सभे के साथ मिलके कोई नया नीति के ऐलान करता। ग्रीस में मूसलाधार बारिश होवे से वहां के जीवन एकदम से अस्त व्यस्त हो गए। अब रेलगाड़ी के पेंट्री कार में यात्री सभे के मिलत बिहारी व्यंजन। यात्री सभे रेलगाड़ी में उठा सका थन चूड़ा दही और लिट्टी चोखा के मजा। गया जी के महान समाज सेवी व्यवसायी शिवराम डालमिया के मनावल गेल 5वीं पुण्यतिथि, जकरा में बिहार सरकार के कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार के अलावे शहर के नामी गिरामी लोग भाग लेलन आउ शिवराम डालमिया के अपन श्रद्धांजलि अर्पित कैलन। कल डाल्टनगंज जाए के क्रम में गया हवाई अड्डा पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी थोड़े समय रेल रुकलन, जहां उनकरा स्वागत कैल गेल। इस स्वागत में गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी भी शामिल रहलन। ईडन गार्डन कोलकाता के day and night test match जे 5 दिन चले वाला हल 3 दिन में खत्म हो गए। जौन दर्शक 5 दिन के टिकट खरीदलन हल उ सभे के 2 दिन के टिकट के पैसा वापिस हो सका है। न्यूजीलैंड मेहमान इंग्लैंड के पहिलका टेस्ट में 65 रन से हरा देलक। नेहरू कप हॉकी के फाइनल में पंजाब पुलिस और पंजाब नेशनल बैंक के खिलाड़ी अपने में मैदान में उलझ गए, जब ई मैच 3-3 से बराबरी पर हल। दोनों टीम पर बैन लगा देलक। ई एगो दुखद घटना है। आओ एक बेर फिर से अपने सभे मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम।